मनीता, नहा ली? हाँ भाभी, नहा ली, अर्घ भी दे दिया सूरज तै। उरै नै बैठ जाओ आप, बड्डे हो फिर भी। ठीक कोनी। मन्नै बेरा था, अर्घ देते तेरे चाह की इच्छा होया करे, मैं पहले ही बना ली। भाभी, मेरे मन की बात आप जद्दे पकड़ ल्यो हो। इतनी तो माँ हुंदी नै, उसनै भी कोनी बेरा पाटे रे, अक तेरी बेटी नै कद के चाहिए है। अर चाह पिए बिना दिन की शुरुआत होंदी ए कोनी भाभी। चाह बहुत बढ़िया बना रखी है भाभी। के बात है, कित चली गई? मैं तो आड़े ही बैठी हूँ। ना किमे नहीं, किते नहीं। ना भाभी, कुछ तो बात है। के बात है, बताओगी? मनीता, हो सके है मेरे मन का बहम और मैं भगवान तै भी न्यू मांगू के मेरे मन का है बहम, पर मन्नै न्यू लागे है राज ठीक संगत में कोन्या। किसी बात करे है भाभी? मैं ठीक कहूँ मनीता, इसका साबत साबत रात फोन बंद ना होता। तो आजकल यारी दोस्ती इतनी हो जाओ है, के बेरा किस तै बात करदा हो, काम धंधा की बात करदा हो, सौ टेंशन हो है भाभी आजकल। जरूरी है अक किसे गलत ए बतलाता हो? ना मनीता, मन्नै मेरे कानां तै सुणी है। जो बात वो फोन पे करे था ना, वे काम धंधे की, यारी दोस्ती की कोनी थी। तो भाभी? मन्नै न्यू लाग्या मनीता, पक्का कोई ना कोई छोरी का चक्कर सै। मेरा तो कालजा बैठा जाण लाग रहा। लोग न्यू कह देंगे, अक माँ रांड पै संभाला कोनी गया, बाप तो सिर पे था कोनी। अपनी सारी तपस्या बेकार जाओगी मनीता, अगर इसी कोई बात होगी तो। भाभी, मैं समझा दूंगी। अर मेरी बात तो एक भी कोनी टालता हो, भतीजा है मेरा। अर तेरे संस्कारां के ऊपर तन्नै पूरा भरोसा कोनी के? तेरी परवरिश इसी कोनी। मेरे संस्कारां पे तो मन्नै भरोसा है, लेकिन आजकल का माहौल तन्नै बेरा है मनीता। या तो है भाभी, आजकल ब्याह खाते आनी टाइम कोनी लागदा। छोरी का तो कुछ कोनी जाता, पर छोरा सारा के खिलाफ हो ज्या है। परिवार एक साइड में और फिर वा एक साइड में। जदे तो मेरा कालजा पकड़ा जा रहा मनीता। राज एकला दो घरां का साझला दीवा। जे नणदोई जी दो दिन फालतू जी जाए तो तेरा भी कोई तूंतड़ा सा हो जाता। भाभी, कह्या करें नै कर्मां के लेख, हर बेले उघाड़ उघाड़ देख। ये तो अपने अपने नसीब की बात है। मनीता, हमने इसे के माड़े करे थे? यो तो ऊपरला ए जाणे भाभी। Our new कह्या करें, जड़ै यो राखेगा, उड़ै रहना पड़ेगा। बाकी देख, राज की इतनी चिंता ना करे, कड़ै है वो, ले मैं बात करूंगी उसतै। ये फोन ठा के बाहर नै लिकड़ा था। कोई बात कोनी, आ जाण दे, अर मैं चा गरम कर ल्याऊं, ठीक है? घणी चिंता ना करया कर, मैं बैठी, यो मुंह तो हंसता हुआ अच्छा लागे। न्यू हंसती रहा कर बस। यो फूल है ना, मेरे हाथ में सुथरा ना लगता, यो तो तेरे बालां में सुथरा लगेगा। बाकी एक बात तो कहनी पड़ेगी। के? तू फूल फूल लगाण का रह गया, नू ना कि कदे इस फूल ने अपने घर ने भी ले जावे। घर ने ले जाऊं, बुझ जाएगा यो। मैं इस फूल की बात थोड़ी ना कर रही हूँ। अच्छा, तो तू इस फूल की बात ना कर रही, तू इस फूल की बात कर रही है। हाँ, मैं इस फूल की बात कर रही हूँ। तो बता, कब लेके जानी है? मन्नै तेरे तै कह तो इतनी बार ली कि घर क्यां तै बात कर ले, कर ले, नहीं तो मेरा बाप जे किते और ब्याह देगा ना, फिर रोता रहिए पीछे। यार, नू किस तरह ब्याह देगा? ना बात करेगा ना तो ब्याहेंगे। नू अपनी छोरी ने घर ने कोनी बिठा के रखे कोई, उम्र होती जा रही है मेरी, ठीक? देख, तू इसे कड़वे बोल ना बोले। बस, भुड़का दे नू बोल बोल के। तो बालकां ने टॉफी में भुड़काया करी। तन्नू बेरा है ना, मेरा पापा किसा है, रिश्ता ढूंढण लाग रहा है। यार, तेरा पापा मन्ने देख्या तो ना है, पर तू बतावै है ना उस हिसाब तै मेरे ख्याल में खड़ूस सा पावैगा। फिर जब मैं बताण लाग रही तो झूठ थोड़ी ना बताऊंगी। तो ठीक सै, तो मैं मेरे घर क्यां तै बात कर ल्यूँ हूँ। तन्ने 3 महीने तो हो गए कहता कहता ने, कद करेगा तू? हर चीज की टेम घड़ी होया करे। यार खुशी, तू तो कति पीछे पड़गी। जणे मतलब इब बात करी और कल फेरे हो जाएंगे। जे तू घर ने बात ना करेगा ने, तो आज तो आपां ये मजाक कम करां हां, तड़के ने हकीकत भी हो जाएंगी। ठीक सै, तो मैं घर क्यां तै बात करूंगा, पर सही मौका देख के। अर बात बात के ऊपर है ना, इस नास ने मत चढ़ाया कर। तन्ने बेरा कोनी के, मेरी भी मजबूरी सै। फिर मेरी मजबूरी कोनी? तेरे तो घर के रिश्ता भी ना देख रहे, मन्ने तो पूरे ब्याह की प्लानिंग कर रहे हैं। सुसरा, टॉफी देने का कोई फायदा ना होया, बोल वे बोलने तने। इब भी तू टॉफी के पीछे पड़ रहा है। और क्या? मुंह मन्ने बनाना चाहिए, मुंह तू बना रहा है। मेरी बात सुन, तेरे ते प्यार करूँ मैं, और मजाक मना कर रहा, सीरियस कह रहा हूँ। तो मैं मजाक कर रही हूँ के? सच्चा प्यार करती होंगी जब मैं तन्ने ब्याह की कह रही होंगी। ठीक सै, करूँगा गौर। हर बार की तेरी यही बात है, तन्ने हर बार यही कहनी हूँ मैं। कोई ना, देखूंगी एक दो महीने और बाट। फिर? फिर क्या करेगी? फिर मेरे घर के रिश्ता कोनी कर देंगे किते और? जब तक कह रही कि जरूरी है, जरूरी है, तू उस चीज पे गौर ही ना कर रहा, फिर और क्या करूंगी मैं? मेरे घर के करेंगे तो मन्ने करना पड़ेगा। चल ठीक सै, कहण लाग रहा यार मैं, कर लूंगा बात मैं। चल कुछ खा पी के आवांगे। धर दे भाई फोन ने, किमे ना बात है। बुआ, कुछ काम लाग रहे थे? हाँ, सारा संसार का भार तेरे कंधे पा रहा है, है ना? ले मन्ने दे, इन्हें तो आड़े छोड़। अच्छा, तेरी माँ नू कहती कि आजकल फोन घणे चालण लाग गए, कौन सा व्यापार खोल रख्या, बता तो दे। ना, इसी तो कोई बात कोनी, बस नू ही चाल रहा था। नू ही के? म्हारे तो कोन चालदे भाई। थारी उम्र जा ली। हाँ, सही बात सै, म्हारी जा ली, पर तेरी रह रही है। रह रही है, तो कोई ऐसा गलत काम ना करिए, अक जो खामखा ना बट्टा लागे तेरा बाप का भी। ना ना बुआ, अपने फायदे खातर मेरे बाप का नाम थोड़ी डबोऊंगा। बेटा, यो जो गरम खून हो है, वो किम्मे भी करवा दे। अर यो नया नया जवानी जिसमें आवे है ना, ये गधा के ढाई दिन है, ये कुछ भी कर सके है आदमी, इतना तो मन्ने बेरा है। और जिस तरीका तै तू चाल रहा है, पहला नू कोन था। हाँ, इब देखण लाग रहे हाँ, हो गए होंगे मेरे ख्याल तै 4-5 महीने, उदन तै तन्ने देखण लाग रही हूँ मैं, कितना क बदल रहा है। पहला आंदा है मेरे धोरे बैठा करता, तेरी माँ धोरे बैठा करता, सुख दुख की पूछा करता, गैल रोटी खाया करता। आजकल सब कुछ चेंज है। आवे सै और इस कमरा में बड़ ज्या है, ब्याह रहा सै तू आड़े, हैं? तो वो काम में इतने हो ज्या है। के काम हो ज्या है? और तेरे सिवा घर में दिखा कौन सा भाई? नू और बता दे, कोई दूसरा सै के? किमी पढ़ाई को ज्या अर किमी यार दोस्तां गैल चैटिंग हो ज्या। हाँ, तने यार दोस्त दिखे हैं, पर घर के कोन दिखदे। कम तै कम नू सोच लिए, तेरी माँ तने क्यूकर लेके आई है, पढ़ाया लिखाया सै, एकली ना वो भी। और आजकल रांड लुगाई जो बालकां खातर इतना कर दे है ना, तो मेरा तो मानना यो ही है भाई, उस माँ ती कदे धोखा नहीं देना चाहिए। ठीक सै तो बुआ, जां बल थम कहोगे उस बल कर लूंगा, पर फोन तो आज के टाइम में चाल रहे हैं। थोड़े बहुत चाल ज्या, म्हारा समझ में आ ज्या, पर तेरा तो आजकल घणा ही चालण लाग रहा है। और नू ना सोच लिए, सारी तेरी माँ वर्गी कोनी। ठीक है, मैं मार दूंगी रैपटा और दीवार में सिर लागेगा जाके नै। मैं तो नू सोचूं बराबर का हो रहा है रे, चल ठीक कोनी, समझ ज्या। ये दिन म्हारे में को गए हैं, हमने भी बेरा सै। छोड़ो सारी बात, नू बताओ, के बनाया है आज खाना में? मेरा सिर बना रख्या, खा ले जा। भूख लागे है तने, खाओ सै टाइम पर टिकड़े, खा ले उन्हें यार दोस्तां धोरे। जब देखे ये मेरा उस यार दोस्त धोरे खाया, ये बूढ़ा खाया मैं। बुआ, एक फोन के चलाऊं हूँ, तन तो 75 लेक्चर सुना दिए। ठीक सै, आगा तै कम कर दूंगा। बात एक फोन चलाण की कोनी, जो तू हमने चलाण लाग रहा है, बात वा सै, समझ गया? ठीक सै बुआ। हाँ, टाइम पे तो घरा रह लिया करे और टिकड़े खा लिया कर, पढ़ाई पे ध्यान दे ले, ना तो देख की कोई टिंगरी और काट देंगे गेड़े, या सोच लिए। ना ना, इब्बा किमी कोना करना। हाँ, तो ना करना तो सही है। मैं तो नू सोचू ले, पढ़ लिख के ना रह, दो घरा में एक टिंगर सही हो, पढ़ लिख के ना कम तै कम अपने पैरां पे खड़ा हो ज्या। हाँ, ये पेपर आने लग रहे हैं, तैयारी करूंगा जी। तैयारी कर ले। अरे एक बात और बता दूं, जै मन्ने नू बेरा पाट गया अक किसे टिंगरी का चक्कर है, तो नू सोच ली, मेरे तै बुरा कोई नहीं हो जाएगा, समझ गया? ठीक। हाँ, 100 बार सोचिए कम तै कम, और ना तो अपनी माँ के बारे में तो सोच ले, म्हारी तो देखी जागी। वा बेचारी कोढ़ी जा है, तने नू बेरा वा कितनी रोई सै। नालायक किते का, क्या उसको रोटी डाल की। के कर लियो घर का तो बात है। खुशी तो नू बोली, घर का तो बात कर ली, घर का तो बात कर ली। वो नू बेरा पाट गया कि छोरी के चक्कर सै। पंखा पै टांगेंगे मन्ने तो। एक भी नींबू नी लाग्या इबकी बार तो, सोची तो नू थी, अर गर्मियां मौज, इसा कीड़ा लग गया है, एक भी फल ढंग का नहीं। माए। हाँ बेटा। वो रुपये चाहिए थे किमे। रुपये क्यां खातर बेटा? कॉलेज में कंपटीशन चाल रहे हैं अर ऊपर तै पेपर आ रहे हैं, पेपर फीस भरनी है, अर कंपटीशन में जीत गए ना तो डेढ़ी इनाम मिल जाएगी। भाई, कितने चाहिए, नू बता। माँ, 50,000। 50,000? भाई, इतने तो मेरे पे कोनी। माँ, जब तो कहूँ था मैं, साथ साथ कोई प्राइवेट धंधा कर ल्यूँ हूँ, हाथ तो तंग ना रहवै, पर तन्ने भी जिद बांध राखी है। भाई, प्राइवेट धंधा के धंधा होवै, रोटी पर का टींड होवै, के बेरा कद गुर जा, दो दिन मिल ले, तीसरे दिन टाल भी हो जा। भाई, सरकारी नौकरी की होड़ ना होया करे, जिसका सरकार में साझा हो ना, उका कदे टोटा नहीं बढ़ सकता। तेरे बाबू मरया ना, जब सारे नू सोचा करते, मैं तेरे ताऊ चाचा आगे हाथ फैलाऊंगी, पर मन्ने एक बात कही थी, मैं अपने छोरे ने सरकारी नौकरी लवाऊंगी। तो माँ जे तू लाग गया ना, तो मैं सबके सामी सिर ऊंचा करके जवाब दे दूंगी। माँ, सरकारी नौकरी जब होगी, जब किमे पैसे लवा होंगे। तू चिंता मत कर, किमे तो मेरे धोरै पड़े हैं, किमे मैं तेरी बुआ पे बूझ लूंगी। तू चिंता मत कर, तन्ने रुपये मिलेंगे। तू बस तैयारी पे ध्यान दे, अपनी पढ़ाई कर तू मन लगा के। हाँ, पढ़ाई तो करूँगा मैं, और एक बार नौकरी लग गया ना, फिर आप सब ने जवाब दे दियो। बस बेटा, इब तो बस तेरे ऊपर है आस। हम दोनों ननद भाभी तेरे ऊपर दिन तोड़ रहे हैं मेरे बेटा। कदे कोई ऐसा कदम मत ठाइए जो हमने नीचा देखना पड़ जाए दुनिया का। माँ, जिसा थम सोचण लाग रहे हो ना, उसा कोनी मैं, अर इसा तो मैं कदे सपना में ना सोच सकूं कि गलत कदम उठाऊंगा मैं। कोई ना, मैं तेरी बुआ तै बात करूंगी, दोनों जने मिलके तेरी फीस का जुगाड़ कर दें। कै दिन में कर दोगे? भाई, बूझूं एक बार तेरी बुआ जी तै, ठीक सै? ठीक सै, बूझ लो। फिल्म देखण चालांगे। चाल रहे हैं फिल्म देखण, मैं कोनी जा रही। क्यों, के बात होगी? क्यों के? तो किमे बात भी हुई होगी? मेरा भाई लेण आ रहा है मन्ने, मूवी देखण क्यूकर जा सकूं हूँ, और उसने भी मन्ने नू ही कही है, मगर मेरी फ्रेंड का भाई है, वो छोड़ण आओगा मन्ने। अच्छा, कित सै तेरा भाई? आण लाग रहा है वो, मैं पहला पहुंच गई उरे। और हाँ, तू जल्दी चला जा, नहीं आके मेरे तै पूछेगा फिर क्यों बातां में लाग रही थी, किसकी गैल खड़ी थी, नू है। और चुन्नी चानी रखा कर अपने कने। राख लूंगी मैं आप। ये डोडां ने ठीक करवा ले। ले दे दे रुपये, करवा लूंगा। हाँ, मैं रुपये दूंगी जब या ठीक होवेगी। नू टाइम पे धक्को मार रही है, नू ना देखे। ठीक सै तो, चालूं हूँ मैं। जा इब तो जल्दी, वार ना करे। और पहुंच के मैसेज कर दिए, चाहे कॉल कर दिए। वो खबर ले लेता हूँ। कौन था यो? वो तो भाई था मेरा, तेरे तै कही तो थी, मेरा भाई छोड़ण आओगा मन्ने। तो फिर टाइम तै कोनी आ सके थी के? कितनी बार होगी आड़े गाम में खड़ी, हालत देखी होगी मेरी। तेरे तै मन्ने पहले ही बताई थी कि लेट आऊंगी, भाई की गैल हूँ, के बहाना मार के आती। ठीक सै, चल भीतर ने छाया में बैठ के बतलावांगे, आड़े हालत खराब हो रही, आजा। फिर तेरे तै कही तो थी, गाम में खड़ा खड़ा पूछण लाग रहा था, पाण लाग रहा बिना बात ने। इब ल्या के बिठा दी, बोल भी तो ले किमे। के बोलूं, माथा खराब हो रहा है। इन्ने घर आले कोन जीण दे, आड़े तू कोन जीण दे। ये मैं तो बीच में फंस गया। तेरे ते प्यार करूं हूं, तै भी जरूरी, उनने जन्म दिया है, वे भी जरूरी। तो फिर अगर वे ज्यादा जरूरी है तो छोड़ दे मन्ने। यही तो दिक्कत है, तन्ने भी कोन छोड़ सकूं और ना उनने छोड़ सकूं। ना मान रहे ब्याह खातर? नू कहवे है, अगर ब्याह होगा तो म्हारी पसंद की छोरी तै होगा। बता, ये मैं तन्ने छोड़ के किसे और तै ब्याह किस तरह कर सकूं हूँ? तो एक काम कर, मन्ने छोड़ दे और तेरे घर क्यां की सुन दे। क्यों, अगर मन्ने छोड़ देगा तो तेरा फर्क भी के पड़ेगा? तेरे घर के तो जरूरी है तेरी खातर। एक काम कर ल्यो, दोनों जने मिलके स्कीम बना ल्यो और मन्ने मार द्यो। तेरे तै ही पैंडा छूट जाएगा और घर आला तै ही पैंडा छूट जाएगा। मुझे तो तम जीण कोन द्यो, नू खड़्या कर राख्या हूँ। एक तो इन्नन तै पकड़ के खींचे, वे घर आले इन्नन तै पकड़ के खींचे हैं। हम स्कीम क्यों बना ल्यां? स्कीम तो तन्ने बना राखी है। मेरा के घर का नाम ले दे, मजबूरी का नाम ले दे, कोई ना टाइम पास होवे इतना कर ल्यूं हूँ, फिर बाद में ब्याह का नाम ले दिए। एक बात बता दे नै, मन्ने 2 साल हो ली, तन्ने मैं टाइम पास लागूं के? टाइम पास ना होता तो तू घर क्यां का अड़ता, जिद करता कि हाँ मन्ने करणा है तो उसकी गैल ही करणा है। कौन घर के इसे होवे हैं जो अपनी औलाद की बात ना माने? मेरे घर के हैं इसे, सीधे नू कहे हैं, म्हारी ओड़ का मर गया, जा कित्ते किमे कर। बहाना बनाण आले ना नू ही बहाना बनाया करें, ठीक है? ना ब्याह करना था तो पहले कह देता ने, क्यों फिर इतनी बड़ी बड़ी बात करी थी, क्यों इतने बड़े बड़े वादे करे थे? नू बता, फद्दू हूँ के मैं, हैं? तू कोनी, तन्ने लगा ली मैं, जो आज तन्ने ये बहाने बता दिए। मैं नू कहूँ खुशी, दिमाग खराब ना करे, समझण की कोशिश कर मन्ने। मैं नाटदा कोनी, मैं तेरे ते ब्याह कोनी करूँ, लेकिन थोड़ा टाइम तो दे, घराळां ने भी मनाऊंगा। कितना टाइम दूं? मेरे घर के किते और कर देंगे, फिर ठीक रहेगा के तेरी खातर? और किते मैं कोनी जाण दूं तन्ने। जै इन्ने लखणा रह गया ना, तो जाऊं भी गी, ठीक, और आगला का जाके बसाऊं भी गी। फिर तू प्यार कोनी करे मेरे ते, सीधा मतलब है यो तो। मैं प्यार ना कर रही तेरे ते? मन्ने तो नू कोनी कही मैं किसी और छोरी ते ब्याह करूंगा। 2 साल हो गए मन्ने तेरी गैल घूमते घूमते, तेरे ते नू कहते कहते कि हाँ, शुरू वाले दिन मिली थी जब ही कही थी कि अगर रिश्ता चलाणा है, अगर सच्चा रखणा है तो शादी करेगा। तन्ने जब हाँ भरी, फिर 6 महीने होए, साल होया, तन्ने बात करी कदे घरां? मन्ने तो 1 साल हो गया तेरे पीछे पड़ता पड़ता ने। इब एक चीज बता दे तू मन्ने, तन्ने घर आळां ते मतलब है कि मेरे ते मतलब है? तेरे ते मतलब होगा जब तेरी गैल होंगी। चल खड़ी हो, इबे मंदिर में ब्याह करांगे, चल। तू पागल है के? नू ब्याह करूंगी के मैं? हर एक छोरी का ख्वाब होवे है, मेरे माँ बाप नू थोड़ी ना भेज देंगे। ठीक सै, कर लूंगा बात। ये मुंह ना मुष्टि वर्गा ना बना, चल के मुक्का ही लाऊं। चल। बाद में ये बात कह के हंसा दे बस। होगी खड़ी। मूवी देख के आऊंगी। मूवी मेरे ते अच्छी है। ना दिखा के ल्यावे? दिखा ल्याऊंगा। मैं नू कहूँ था, कई दिन हो लिए किते घूम के कोनी आया। घूम के आवां कई छुट्टियां में। कित घुमा के ल्याओगा? तू बता, तन्ने कित ज्यादा दूर तो मेरे माँ बाप भी कोनी जानते। चांद दिखा दूं तन्ने? एक दिन में चांद दिखाओगा? मन्ने तेरे ती वो चांद दिखाने की कोनी कही। चांद तो मेरे स्यामी बैठा है। रही बात उस चांद की, वो तो सिर्फ रात ने रोशनी दिया करे। अर यो चांद 24 घंटे चमकदा रहे, को दिन देखे ने, को रात देखे ने। बता, इस चांद की किसने जरूरत कोनी होवे? हाँ, हाँ, बस। इब ये लाइन ना मारे। अर मन्ने तो मूवी की कही थी ने, बात ने ना टाले, मूवी तो देख के आऊंगी। तू कहे तो आड़े मूवी बना द्यां। बना ली तन्ने तेरी मूवी। चल, खड़ा हो ले। सुगली। चल ना, गंदा। बोल दे भाई, आड़े बिठा तो लिए। वो मैं नू कहूँ था बुआ, देखो, बात छुपाड़ी घणी खतरनाक हो जाया करे, तो मैं आपने एक बात बताना चाहूँ हूँ। बता। इसी कौन सी बात है तेरे बारे में जो हमने ना बेरा? मैं किसी छोरी ते प्यार करूँ और उससे तो शादी करना चाहूँ। एक बार आप छोरी ते मिल ल्यो। माँ देख, मिल ल्योगे ना तो आपका पेटा भर जाएगा। और बढ़िया छोरी है, संस्कारी है। वो तो दिखे ही ना संस्कार तो। जिस छोरे ने आज तक अपने नाप के कपड़े कोनी लेने आए, उसने अपनी खातर छोरी पसंद कर ली, तो भाई संस्कारी ए पाओगी। घणी पाओगी रे। कमी क्या की रहेगी? देखो, मन्ने सारी बात आप ऊपर छोड़ दी, आपका पसंद है ना तो हो जाएगा। ठीक है, म्हारे ऊपर छोड़ दी ना, तो छोरी ते ब्याह कोनी करना, भूल जा उसने। ना बुआ, भूल ना सकता मैं उसने, उसते वादा कर रख्या मन्ने, शादी करूंगा तो उसे ते करूंगा। अच्छा, उसने कोनी भूल सके और हमने भूल सके? कै महीने तो जाणे हो छोरी ने? दो। दो। और हमने कै साल तो जाणे है? जब तो होया हूँ। फिर तेरी खातर वा जरूरी है काम? जगह जगह की बात हो है बुआ। के जगह जगह की बात हो है भाई? हम बावली बूच सां के, जो तेरे ऊपर खर्चा लगाण लाग रहे हां, अगला पढ़ लिख के ना नौकरी लागेगा। तो बुआ, मन्ने इबे कौन सी ब्याह की कही है? पढ़ लिख के, कोर्स करके, नौकरी लाग के जब करूंगा। बहुत बढ़िया बेटा, इसका मतलब खाण पीण नै बांदरी अर छित्तर खाण नै रीछ। गू मूत करया हमने, खर्चे लगाए हमने, रातां नै जाग जाग के पाळ्या पढ़ाया हमने। ये जो नौकरी लाग जाएगा ना, दो पीसे आण लाग जाएंगे, जब उस बन्नो नै लेके न्यारा हो जाएगा। आपां आश्रम में चालां फिर इब्बे। माँ, ये न्यारा होण आली बात कड़े तै आगी? अर मान ले मेरी नौकरी लाग गई अर उसकी नौकरी लाग गई, तो फिर तो बाहर रहणा पड़ेगा ना। मतलब 5 साल पाछे हमने आश्रम में छोड़ेगा, इससे बढ़िया तो आपां इब्बे चालां मनीता। क्यों, आपां क्यों चालां? कहण तो लागे तेरा लाडला भतीजा। तू एक काम कर, तू खुद के पैरां पर खड़्या हो ले, वो हम कोनी करां, तू खुद हो, कमा, पढ़, लिख और कोर्स कंप्लीट कर तेरा, और फिर उसके बाद मेरी ओड़ तै थम ब्याह करो और चाहे किम्मे करो, खर्चा वा चला देगी या तू चला, ठीक है? आज के बाद हम 1 रुपया नहीं देवां। अर इस घर तै, सुण जा, इस घर में ना तो उसकी जगह और ना तेरी जगह। जब उस तै संबंध रखेगा तो हमने खो देगा। बुआ, किसी बात करो हो, एक बार मिलण में अर घर नै जाण में के दिक्कत सै? एक बार छोटी चीज मांगी सै थारे तै। ठीक सै, और जब म्हारे पसंद ना आई तो फिर? इसी बात हो ही ना सके, पसंद तो आओगी, इसी छोरी कोनी वा। कोई बात नहीं, वो तो हम बतावांगे देख के, छोरी किसी है अर किसी ना है। बस तेरी बुआ ने जो फैसला कर दिया ना, वो आखिरी सै। मिलवा तेरी बुआ ने और मन्ने उससे। ठीक। उससे बात कर लिए, तड़के जाके आवांगे हम। ठीक है बुआ, मैं उसकन फोन कर दूंगा और वा थमने लेण आ जाएगी। ठा ले, ठा ले। हेलो। हाँ। एक खुशखबरी की बात बताऊं? के? मन्ने शादी की बात कर ली घर क्यां तै। कर ली? के बोले घर के? कल मिलण आवां हैं। अर न्यू बता, जगह कौन सी बताऊं? पार्क में बता दूं? हाँ, पार्क के बता दिए। घर पर ना तो यार, एक दिक्कत आ गई। के दिक्कत होगी अब? घर आले न्यू कहते घर बार देख के आवांगे। तो एक बार मेरे तै बात करेंगे, जब तो घर ने लेके जावांगे, नहीं भी एकदम तै, मैं भी तो मेरे घर क्यां ने मनाऊंगी ना। ठीक सै, तो कह दूंगा पार्क मिलण आ जियो, आगे थम जाणो, थारा काम जाणे। कोई ना, पार्क में ले आइए तू, फिर तो मैं आपे मना लूंगी। ठीक सै, बाय। देख के तावली लाग रही फोन काटण की। यार, न्यू लगा ले बस, भीतरले में लड्डू फूट रहे हैं, हिम्मत करके बात करी है। एक बार तो है ना, बुआ अर माँ कति साफ नाट गई थी। फिर? फिर के, मैं भी जिद का पक्का हूँ। मैंने कही थी ना, जिद पड़ेगा जब मानेंगे घर के, न्यू नहीं मान्या करते। तेरी सपोर्ट थी जब तो मान गए, और जब तू मन्ने सपोर्ट ना करे तो मेरे में हिम्मत ना थी बात करने की। कोई ना, इब मान गए, इब जी माड़ा ना कर, इब तो राजी राजी रहा कर। अर हाँ, लव you. Hi, love you to. के रे मोनिका, वो छोरी की पूछूं थी मैं। ए, वो ही बताणा आई मैं तने। के नाम ले, छोरी तै दूर रहोगे ना, उतनी अच्छी बात सै। क्यां तै? बढ़िया कोनी ना, अपने लायक ही कोनी। और उनका तो कति गया गुजरा घर हो रहा है, इसी वा छोरी हो रही है, झिंगा झिंगा। अच्छा, पर यो तो न्यू कह था के बुआ एक बार मिल के देखियो, जमाए अच्छा परिवार है, अर वा छोरी तो जमाए अच्छी बतावै था यो। बेबे, उनका तो कति खत्म होया घर है। अर इसा बालक तै तो दूर रह ना, वो बढ़िया है। अर उन्हें तो पीसा तै मतलब है। अच्छा, तो या बात है। राज बरगी तो वा तीन चार गोज में राखै है। अर बेबे, हम तो न्यू ए कहां, दूर रहोगे ना, उतनी अच्छी बात है। अर थमने तो बड़ी मुश्किल तै पाल पलोस के यो इतना बड़ा करया है, अक थारे हाथ में लेण जोगा होया है। अर बेबे, वा जिस दिन घर में पैर टेक लिए ना, बारह बाट कर देगी इस घर के। ना, ठीक है मोनिका, ठीक करया तन्ने बता दे बेबे, ये आगे काम म्हारा है समझाण का। बेबे, प्यार तै समझाओ तो समझ जा तो बहुत अच्छी बात है, ना मार पीट के समझा लियो, और 2 दिन रो लेगा ना, उस बरगी रीस कोनी। या तो सही मोनिका। चल ठीक है बेबे, समझावांगे देखां। इतनी देर होगी, इब तक ना लिया। सुरेंद्र। के बात है, आजकल तो बंद आँखां तै पिछाणन लग गई। के बात करो हो? मेरी लाइफ में एक आप ही तो हो। आप हो तो मैं किसे और का नाम क्यों लूंगी? कितनी देर होगी तन्नै आई नै? पूछो ना, आधा घंटा हो गया उरै घाम में खड़े खड़े मन्नै। मैं तो तेरे खातर एक सरप्राइज लेके आया था, मेरे गुलाब खातर प्यारा सा गुलाब। मना ए ल्यो ना, न्यू बेरा जाके गुस्सा में पाओगी। अरे मनाण खातर ये भी लेके आया हूँ, चिप्स, बिस्कुट, कुरकुरे। तमने बेरा है मतलब मेरी पसंद का। के बात, बेरा नहीं होगा? मेरे खातर भी तो तू ही है एक बस, जिसने मैं दिलो जान तै चाहूँ हूँ। ले ना, पकड़ ले। मन्नै नहीं पकड़ाइयो। एक बात बता। के बात होगी? मन्नै जिकरा सुना कि तेरे रिश्ते की बात चलण लग रही है। मेरा रिश्ता? और तन्नै पसंद भी है वो। किसके साथ? राज के सेती। राज? आप क्यूकर जाणो उसनै? मेरा दोस्त है एक, और उसका दोस्त है राज, जब बताई थी उसने। ना ना, म्हारा रिश्ता क्यूकर हो सकै है? भाई है वो तो मेरा। उसकी माँ मन्नै बेटी कह के बोल्या करै। अच्छा। तो उस नाते तो भाई ए लाग्या वो मेरा। शायद मेरै गलतफहमी होगी होगी। थारै ही गलतफहमी होगी। आपके अलावा मैं किसे और के साथ ब्याह कर सकूं के? अर ब्याह की तो बहुत दूर की बात है, मैं तो आपके अलावा किसे और के बारे में सोच भी ना सकती। तो तू भी एक बात ना भूलिए खुशी, कि तेरा नाम है ना, मैंने अपने दिल, दिमाग और हाथ के ऊपर लिखवा राख्या है, ठीक है? और हाथ का नाम मिट सके है, लेकिन जो नाम दिल में है, वो जिंदगी भर। तन्नै मेरे खातर करवाया है यो? अरे तो तेरा ही है यो, और कौन है? इब न्यू बता, के खाओगी, के चलां? सोच ले पहले तो। आज मॉल में घूम के आवां। हाँ। चल फिर। ऐसे नहीं। राज, कित जाओ? मार्केट में जाऊँ था। तो हेलमेट पहर के कोनी जाणा होंदा? माँ, हेलमेट नै छोड़, नू बता, खुशी तै मिल के आई? भाई, गाम का हाल बिटोड़े बता दिया करै। अड़ोस पड़ोस में बेरा पाड़ै नै, तो सारी चीजां बेरा पाड़ जा। माँ, एक तो पहेलियां में बात ना करै, जो बात सै ना, साफ साफ बता दे। भाई, साफ साफ या बात सै, तेरी बुआ कै कती समझ में नहीं आई बात, अर नाटगी। अर मैं तेरी बुआ तै ऊपर होके मैं काम कोनी करवाई। क्यूकर नाटगी? मेरी जिंदगी का सवाल था, एक बार जाके देखण में के दिक्कत थी? भाई, जिंदगी का सवाल है ना, इससे मारी नाटी है, इतने साल टाट में ना ले रखे आदमी। दूर दूर तक तसल्ली कर ली, गाम की बात गतवाड़े बता दे, मेरे की समझ में ना आ रहा, एक बार थम मिल आते। मिलण की जरूरत ए कोनी बेटा, उसके बारे में इसी इसी बात बेरा पाटी है जो अच्छे घर की बहू बेटियां में नहीं होणी चाहिए। तो फिर मन्नै क्यों ना बेरा? क्योंकि तेरे आंखां पे उसके प्यार का पर्दा चढ़ रहा है, जब ना दिखती तन्नै। ये फिल्मी बात है ना, मेरे से मत मारो। अच्छा, जब तू नू कह था कि वा चाहिए, वा नहीं मिली तो मर जाऊंगा, वे फिल्मी बात कोनी थी? जब ये फिल्मी बात है ना, तो ये बात मैं फेर दोबारी कहूँ, चाहिए तो मन्नै वा चाहिए, नहीं तो मैं किमे न किमे कर दूंगा। कर के करेगा, मैं भी तो देखूं, हैं? तन्नै नू बेरा है, मेरे जीण की इकलौती आस तू है, इस बात का फायदा ठा ले तू। अर तू मन्नै धमकी देगा तो तेरी आच्छी भूंडी सारी बात मान लूंगी मैं। मन्नै कुछ ना बेरा, मैं शादी करूंगा तो खुशी गेला करूंगा। भाई, चाहे कित्ते तै काले चोर की छोरी ल्या, उस गेल मैं तेरे फेरे करवा दूंगी, उस खुशी गेल नहीं करवाऊंगी। जो तेरी भी जिद सै ना, तो जिद में भी मैं तेरी माँ सूं। आ गया, इब चुपचाप बैठा रहोगा? देख, बोल ले किमे। बुलाया तो तन्नै हूँ, तू बोल, के काम था? अच्छा, काम हो जब बुलाया करें के? इन नास नै है ना, सूअर की ढाळ ना चढ़ावै, जो बात सै वा बता दे। नास ना चढ़ा रही मैं, मैं नू कहूँ थी कि घणे ही दिन हो गए, अर इब तो पढ़ाई भी पूरी होगी, तो इब मैं थोड़े दिनां खातर है ना मेरी बुआ या फिर मामे हर कै जाके आऊँ। नू ही कह दे ना, तेरे तै दूर जाऊँ। तो इसी बात क्यों करै है? थोड़े दिनां खातर तो जाण लाग रही हूँ, अर फिर उड़ै जाके बात बंद क्यों करूंगी? डेली करया करूंगी। तन्ने के बेरा कोनी, तेरे तै बात करे बिना मेरा जमा ही जी कोन लागे। पहलड़ी बार गई जिद भी नू ही कह के गई थी, कर ली फिर बात। फेर उड़े तो मेरा भाई था मेरी गैल। इब काल भी भाई का नाम ले दिए। इब का भाई ना जा रहा गैल, इब का तो मैं अकेली जाऊँ हूँ। तन्ने बेरा है खुशी, अपनी जिंदगी, अपनी दोस्ती इस फूल की ढाल है। अगर इस फूल तै एक पत्ती दूर होगी ना, तो या दोबारा कोन जुड़ सके। समझना चाहवै मैं के कहूँ? समझ गई मैं तू के कहना चाहवै है, पर तन्ने नू बेरा है ना कि मेरी लाइफ में तेरे अलावा कोई है ना, और ना मैं तन्ने मेरे ते दूर कर सकती। तन्ने हाँ, मेरा भाई हैं, चाचा के हैं, ताऊ के हैं, मेरे सगे भी हैं। कोई ना, समझूं मैं, तेरे भाई भी हैं, पाबंदी भी रखेंगे। कौन भाई आपकी बाहण ने खुला हांडण दे है? फिर जब तन्ने इतनी समझ में आवे है, तो क्यों मुंह बनाया करे? बेरा कोनी, तू थोड़ी भी दूर जावे ना, नू लागे है बेरा कोनी कित गई। तू हो लिया पागल, ठीक है? हाँ, पागल तो हो लिया मैं खुद कहूँ, लेकिन तेरे प्यार में मैं इस दुनिया में इतना गहरा, मतलब इतना गहरा चला गया, मन्ने तेरे अलावा कोई दिखे ही कोनी। मेरे अलावा कोई देखिए भी ना। तो फिर मन्ने और किसे ती देखण की जरूरत भी तो कोनी, क्योंकि इस धरती पे जितनी भी खूबसूरत चीज है, उसमें पहला नंबर तेरा ही तो है। देख क्यूकर पानी मारण लाग रहा है। ठीक है, तो फिर एक काम करिए, जल्दी आइए, तन्ने अच्छी ढाल बेरा है, मेरे पे तेरे बिना एक मिनट भी कोनी रह जा। टेंशन ना ले, तावली आऊंगी। और चल, नहीं फिर मेरे भाई का फोन आ जाएगा। आज मैं तन्ने घर नहीं छोड़ आऊं रे। तू पागल है के? भाई यार देखेंगे फिर के कहेंगे? चल तो। पर किमे खा लिया कर, देख, जी लिकड़दा जाए। देख, तेरे घर के मान तो जावेंगे ना? यार, किसी बावली बात करण लाग रही है। एक बार सबके घर के छो में आवे हैं, बाद में मान जावे हैं। तू है ना, प्यार तै और आराम तै बात करिए, ठीक सै? और ज्यादा मत बोलिए। ना, ना। खुल जा रे, आ जा। बुआ, पैर ले। बुआ नमस्ते। नमस्ते। कौन है या छोरी? पिछाणी कोनी। बुआ, मन्ने आप तै बताई थी ना, या खुशी है। अच्छा, फिर नू अचानक तो घरां क्यां तै लिया? अचानक के, बस लिया है आप तै मिलण खातर, आप तो मिल के ना आए। खुशी, फिर तेरे ती समझाई तो थी, समझ में ना आई। के समझाई थी बुआ? माँ, समझा ने बुआ ने। के समझाऊं मैं तेरी बुआ ने? देख, देख, कंधा ते ऊपर आवे है, अर खाओ पियोगी तो मोटी हो जाएगी, अर पढ़ी लिखी है, अर शर्मीली है, अर संस्कारी है। वो तो दिखे ही है। जिनके घर में बड़े आदमी होते हैं नी, और फिर छोटे रिश्ता ले लेके आवें हैं, अपना आपे चाले आवें हैं, वो तो दिखण लाग रहे हैं संस्कार। बुआ, आजकल मॉडर्न जमाना चल रहा है, कौन सी सदी में जीवण लाग रही है तू? बुआ तो अपने जमाने में ठीक जी रही है बेटा, बेशरम जमाने में तो थम दोनों जीण लाग रहे हो। असल बात या सै, सिर पे कोई लठा आला कोनी, कोई कहणिया सुणनिया तो सै कोनी। जी करे उसने गैल ठा ल्याओ, जी करे वो मुंह ठा के आ जाओ। घर सै यो, धर्मशाला कोनी। ठीक है तेरी माँ, जा तेरा बाप जिंदा होंदा अर ठा ले लठ तेरा दो चार पाड़े रे, तो सब किमे आड़े के आड़े धरया रह जा रे। फिर देख ले कौन सा मॉडर्न है, कौन सा पुराना सै। बुआ, कम तै कम इसके स्यामी तो थोड़ा। हाँ, तो इसके स्यामी के? इसने नहीं दिखती। तो घर ना आ रही है, थोड़ा चाह पानी की भी। जा, प्या दे चाह पानी, भीतर ले जाओ, मैं आऊँ हूँ एक बार। चल बेबे, करां बैठ के बात आराम तै। एक बार फोन दे के जाइए मने। फोटो फाटो खींचनी के? हाँ, फोटो खींचनी है, जा। हेलो। हेलो। हाँ भाई, मैं तो न्यू कहूँ एक बार घर ना आ जा। के दो चार दिन में? दो चार दिन में तो इतना म्हारा घर उजड़ लेगा, उन्हें घर ना लेके आ गया। भाभी, राम राम बुआ। राम राम बेटा। अरे यो भी इसको दे ले। आ बेटा, तो बात तो मन्नै तेरे ती सारी बता ए दी थी। हाँ। तो एक बार वो जो वीडियो फोटो हैं दिखा दे म्हारे ती। देख बुआ, और किते लीक नहीं होनी चाहिए ये चीज। जब हमने तेरे फोन में देखां हां, ना तो म्हारे धोरै भी मंगा सकां थे। अरे हम घूमण गए थे जद की फोटो है होटल की। अर राज बदल मन्नै तो वा न्यू कहवै थी, भाई है मेरा। हैं? आड़ै वा तन्नै भाई बतावै सै, अक वो भाई सै, मन्नै उसतै बूझ्या था, मखा के लागै, बोल्या भाई सै मेरा। मन्नै भाई बतावै थी? हाँ। तो मामला घणा खराब सै तो फिर। कोई ना, कह्या करै नै, 100 दिन चोर के अर एक दिन शाह का, आणा ही आणा, झूठ के के पाँव होवै हैं। मेरे सिर पै चढ़ गई थी, बोले तन्नै गलतफहमी हो रही है, बोले राज नै तो भाई कहूँ हूँ मैं। कोई बात नहीं, थम आड़े रुको, मैं राज नै बुला के ल्याऊँ। ठीक है बुआ। छोरा ज्यादा हद तै जा लिया। भाई, उल्टा भी जाणा पड़ेगा। किन्नै, घर नहीं है राज? वा घर नै आ रही है। घर नै आ रही? खुशी आ रही है घरां? ब्याह करण की कह है ना भाई। आ जाइए बे। हाँ। तेरे ती सबूत दिखा द्यां, फिर तो मान जाएगा। सबूत? किस चीज का सबूत? ये वो सबूत सै जिसकी खातर तू हमनै छोड़ण खातर तैयार हो गया अर म्हारे तै दूर होण खातर एक सेकंड भी ना लगा इतना कहते आणी अक मैं उसके बगैर कोनी रह सकदा, अर म्हारे बगैर रह सकै है। तो हमनै तो हाथ पैर मारणे पड़ेंगे ना भाई। आड़ै पड़ोसिया है तू, अर फेर आगे तेरा फैसला है, तन्नै के करणा है। जब मर्द का बच्चा होगा तो इन चीजां नै आड़े भूल जाइए। अर जब कह न्यू अक मेरे में मर्दां का खून कोनी बहता, तो बेशक उसके गेले चाल जाइए, पर उरै मत रहिए। दाऊ देख ले भाई, या वाए खुशी है जो मेरे आगै तन्नै भाई बतावै थी, अक राज मेरा भाई है। एतबार के हो सै। इतना बड़ा धोखा। या भोली भोली लागै थी बिल्कुल, अर मन्नै चरावै थी। अर ये तो भाई बहुत नॉर्मल फोटो है, इसी इसी फोटो और वीडियो पड़ी है, परिवार के आगे दिखा कोनी सकूं मैं। वो एक कहावत कोनी सुणी है के, अक सूधी छिपकली अर मच्छर घणे खा। मैं उसनै जान तै मार दूं। हाँ। उसनै जान तै मार के तू क्या कर लेगा? इसा कोई काम मत करिए, जो ही तू मुसीबत में पड़ जा। तू एक बात बता, उन्नै जान तै मार देगा, तू जेल में चले जाओगा, तेरी माँ नै अर मन्नै के कसूर कर रख्या भाई? एक काम क्या लगांगे? उदन के तन्नै समझाण लाग रे, तेरै समझ में नहीं आई। अरे हम तेरा भला ए चाहवां, हम बुरा कोनी चाहते तेरा। माँ, मैं तेरे पैरां में पड़ूं, मेरे तै गलती होगी। अर बुआ जी, देख, प्यार के चक्कर में मैं आंधा हो गया था, मन्नै नहीं बेरा था कि या दुनिया इतनी चालू है अर ये छोरी छोरां नै फद्दू बणाई जाए। इन्नै इसका मतलब है, 500 थ्या के, 1000 थ्या के, 2000 थ्या के, बस ये मिलणे चाहिए, चाहे किस्से तै अर क्यूकरे लेओ, चाहे इमोशनल करो अर चाहे अगले की जान चाहो। अर तेरे बरगा फद्दू न्यू सोचै अक मेरे तै बहुत घणा प्यार करै है, वो दो दिन का प्यार की खातर है। तेरी माँ कानी कोनी देख्या रै तन्नै, तेरी बुआ कानी कोनी देख्या तन्नै, अक तेरे पाछै म्हारा के होगा? तेरे तै एक छोटा सा सवाल पूछ्या था कि एक साइड में वा अर एक साइड में हम। तेरे जबान तै के लिकड़ी थी? अक वा जा भीतर बैठी है, ले जाइए उसनै। तन्नै न्यू कोनी सोची, जिस माँ अर बुआ नै तेरे तै माड़े लत्ते नहीं पहराए, वो माड़ा इंसान क्यूकर आण दें तेरी जिंदगी में? तन्नै जमा ही भरोसा कोनी था कि हम तन्नै जो कहण लाग रहे हैं, समझाण लाग रहे हैं, तेरी भलाई खातर करण लाग रहे हैं। बस कर माँ, इब और शर्मिंदा ना करे तेरे बेटे नै। गलती होगी, बेटा समझ कर माफ करिए। इस गलती की एक ए माफी है भाई, जिस बला नै तू इस घर में लेकर आया ना, तू ही उसनै बाहर काढेगा, हम नहीं काढांगे। अर प्यार तै तू कदे थप्पड़ चट्टू मार दे उसके। ना, इन्नै आज तै माखी कोनी मारी नै, उसकै के थप्पड़ चट्टू मारेगा? असल में तो बताऊं बुआ, मेरा राज कदे लुगाई पै हाथ नहीं ठा सकता। गलती राज की भी कोनी। वा इतनी मीठी बिजली है, सब किमे बर्बाद कर दिया उसने मेरा। वो तो मैं समझ सकूं बेटा, और बहुत बहुत धन्यवाद है। जा तू सबूत नहीं दिखावे रे, म्हारा तो घर उजड़ गया था, बारह बाट हो गए थे, हम क्यां कै लागें रे। ना ना बुआ, और सबूत के, जो और किते भी मेरे जरूरत पड़ जाए ना, तो थारे बेटा ने याद जरूर कर लियो। ठीक है बेटा। जिंदा रहो। ठीक है, चल, ठीक है बुआ। राज। किसा लागे म्हारा घर? घर तो बढ़िया है। अच्छा। हाँ। और मेरी माँ, मेरी बुआ? वे भी ठीक थी, पर एकदम तै आते ही इन्नु इतनी सुना दी। वो तो सबके घर के करें हैं। हाँ, पर जाहिर सी बात सै। टाइम के साथ साथ हो जाएगा सब कुछ सही, है ना? सब कुछ ठीक हो जाएगा। पर नू बता, तन्ने मेरे साथ इसा क्यों करया? इसा क्यों करया? मतलब? के कमी थी मेरे प्यार में? तो मन्ने बता तो, के कर दिया? जितनी भोली तू बन रही है ना, उतनी भोली तू सै कोनी। जो तेरा चेहरे पे नकाब था ना, वो उतर गया है। नकाब उतर गया? किसी बहकी बहकी बात करे है राज। इन रुपया तो क्या लड़ मेरे? इसे इसे रुपये वार दूं मैं। राज, पैसा तै थोड़ी ना प्यार करूं मैं, तेरे तै करूं मैं तो। अच्छा, मैं तो तेरा भाई सूं ना, आशिक तो तेरा और कोई है। आशिक? राज, किसी बात करे तू? और तू भाई? चुप, इब मैं बोलूंगा और तू सुनेगी। वो ओड़े था जब मेरा बाप मरया था, मेरी माँ ने बड़े कष्टां तै पाल्या था मैं। अर तेरे प्यार के चक्कर में, अर मन्ने तो उस माँ तै धोखा दिया है जिसने आज तक मेरे ऊपर आँच भी नहीं आने दी। जो भी दुख आए, खुद झेल गई, पर मैं कदे कष्ट में नहीं आने दिया। शर्म तो ना आती होगी तन्ने? अरे क्यों किसे छोरे की जिंदगी बर्बाद करण लाग रही है तू, हैं? तन्ने खुद ने तो अपनी जिंदगी नरक बना रखी है, और किसी की क्यों बनाने लग रही है? थोड़ी बहुत आँखां में शर्म हो ना, तो किते चुल्लू भर पानी में जाकर डूब मर। ए, क्यों खराब हो रही है? राज, मैं तेरे तै प्यार करूं। चुप, चुप। प्यार नाम का शब्द तै मन्ने नफरत है। मन्ने प्यार सै तो सिर्फ एक तै, वा है मेरी माँ। समझ में आगी? अरे थोड़ी बहुत इज्जत बच रही है ना, इसने सलामत रखना चाहवे तो मेरे घर कानी मुंह करके मत सोचिए। अर दफा हो जा मेरी जिंदगी तै अर इस घर तै। अर हाँ, बात सुन ले कान खोल के, इब तक तन्ने जितने छोरां की जिंदगी बर्बाद कर ली, सो कर ली। आगे तै जै मन्ने इतनी सी भनक लाग गई ना, तो जो सबूत ले रहा हूं ना, सारे के सारे थाने में दे दूंगा। तेरे अपने भी टूक ना देणा हो तन्ने। अर जो तेरी माँ के लखणां पे चाल रही है ना तू, वे लखण किसे काम के कोनी, घर उजाड़न के हैं। इब जा मेरे घर तै, अक धक्के मार के काढूं। निकल। चल। राम राम जी, या स्टोरी तो हमने देख ली। हम तो एक ए चीज कहांगे भाई, देखो, वो तो कहनी नहीं चाहिए, क्योंकि स्टोरी देखे बस किमे रह नहीं जाता, फिर भी हम बता दिया। हाँ, ये आजकल जो चल रहा है ना भाई, इमोशनल अत्याचार है, मैं तेरे ते प्यार करूँ हूँ, फिर बेरा पाटा तीन चार और हैं, तो ये काम ना करो, क्योंकि एक हो है ना, ये न्यू कहा करे, एक ढूंढ ल्यो, ऐसा ढूंढ ल्यो जो सोया बरगा हो। जगह जगह मुंह मारना का काम किसका हो है? कुत्त्या का, ठीक है, और कुत्तियां का भी हुआ है, जगह जगह मुंह वो मारया करे है। तो किसे के माँ के लाल तै खेल की, क्योंकि वो माँ पाले है, पलोसे है। एक वो न्यू कहा करे, छोटा सा पौधा लगा हुआ है ना क्यारी में, उसने बड्डा करते आनी भाई बहुत टाइम लाग जा है, तो उसने पाल पलोस के बड्डा करे। अर फेर वो आशिकी के चक्करां में पड़ ज्या है भाई, प्यार मोहब्बत आजकल इसी चीज हो रही है, माँ बाप वो हो जा, वो माँ बाप ने भी भूल ज्या है। तो अगर जब वो माँ बाप के स्यामी होवे है ना उस प्यार की खातर, तो उस प्यार का भी फर्ज बनता है कि वो 100 की 100 लॉयल हो उसका प्रति, ठीक है। अर यो तो बाकी कर्मां का खेल है, ये ना सोचियो अक थम तो स्याणी बन जाओगी या बन जाओगी, अक भाई हमने तो अगला ती किसे ती बताए कोन राखी, या अगले ने किसे ने बेरा ए कोनी, सारे गोबर खाओ है ना। कर्मां आगा आया करे है, अर किते को न किते को घूम फिर के न सच्चाई भी बेरा पाट्या करे। ठीक, ये बात सही है ना सुमन जी? बिल्कुल। थम आज किसी ने फद्दू बना के उसका फायदा उठा लोगे, रुपया धेली ले लोगे उस पे, लेकिन अगले इंसान की मेंटल हेल्थ के ऊपर जो एक ट्रॉमा बन जाए है, जिससे वो पूरी जिंदगी नहीं उभर पाता। गलती एक इंसान करे है, लेकिन भरोसा पूरी दुनिया पर उठ जा है। तो ये चीज मत करो, किसी के भावनाओं के साथ खिलवाड़ मत करो, क्योंकि उस भगवान ती जान सब ने देणी है। कोई आड़े है ना, नू तो सै कोनी भाई अमर होगा, सदा आड़े रहोगा। जैसा करोगे वैसा ही भरोगे। बिल्कुल। और जैसा बोओगे वैसा काटोगे। तो भाई वीडियो थमने देख ली तो वीडियो लाइक करियो, शेयर करियो, चैनल सब्सक्राइब करियो। जय हरियाणा, जय हरियाणा, जय संस्कार।